जनाब सज्जाद बरी साहब आप तशरीफ लाएं और इमाम की खिदमत में हदिया की इज्जत पेश करें एक सलाम का। इस तरह हुस्न शबाब रेत पर आया न हो, इस तरह हुस्न शबाब रेत पर अल्लाह गुलशन फातिमा के थे सारे गुलाब रेत पर। फिर पढ़िए जरा आज सुभान अल्लाह। आया न होगा इस तरह शबाब रेत पर गुलशन फातिमा के थे सारे गुलाब रेत पर आया इस तरह हुस्न शबाब रेत पर जाने बतूर के सिवा बतूल के सिवा कोई नहीं खिला सका। कतरा आब के बगैर इतने गुलाब आब के बगैर इतने गुलाब रेत पर आया न हो इस तरह हुस्न शबाब रेत पर। प्यासा हुसैन को कहूं इतना तो बे अदब नहीं, प्यासा हुसैन को कहूं इतना तो बे अदब नहीं, लम्से लबे हुसैन को तरसा है आब रेत पर। प्यासा हुसैन को कहूं इतना तो बे अदब नहीं, प्यासा हुसैन को कहूं इतना तो बे अदब नहीं, लम्से लबे हुसैन को तरसा है आब रेत।
بیت پر آیا نہ ہوگا اس طرح حسن و شباب ریت پر آل نبی کا کام تھا کر گئے کوئی نہ لکھ سکا ادیب ایسی کتاب ریت پر آل نبی کا کام تھا نبی کا کام تھا آل نبی ہی کر گئے کوئی نہ لکھ سکا ادیب ایسی کتاب ریت پر گلشن فاطمہ کے تھے سارے گلاب ریت پر آیا نہ ہوگا اس طرح حسن و شباب ریت پر